श्री गणेशाय नमः, श्री स्वस्थानी परमेश्वरी नमः, श्री स्वस्थानी परमेश्वरी नमः। अथ श्री स्वस्थानी परमेश्वरी व्रत कथा। यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तैर्वेदैः साङ्गपदोपनिषद्गायन्ति ये सामगाः। ध्यानावस्थिततदङ्गमनसयोगिनो येषां न विदुः सुरसुरगणा ये देवा तस्मै नमः। श्री मञ्जनचर्चित जुक्लुम्पु शुक्लाम्बरा मलालक्रीन्तकुण्डला प्रबिलसन्मुक्तावलीशोभिता सर्वज्ञाननिधानपुस्तकधरा रुद्राक्षमालाकारा वाग्देवीवाचनामूर्ति वसतु मे त्रैलोक्यमातां चिरं मम। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। नमो भगवते तस्मै व्यासाय मे तेजसे यस्य प्रसादयिष्यामि नारायणकथामिमां मम। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यास ततो जयमुदीरयेत्। म्हिगःयागु अध्यायखय् विशेष यानाः पार्वती व्रत च्वंगु। पार्वती नं चाहिँ महादेव व्रत लाये मदय्क स्वस्थानी व्रत, भगवान नारायणयागु आज्ञाकथं स्वस्थानी व्रत च्वंगु खँ झीसं कने धुन। थौं च्यागूगु अध्याय सुरु जुइ। पुनर्बार कुमारं आज्ञा दय्‌क बिज्यात, हे अगस्त्य मुनि, थुगु बखतय् सत्यलोकं नारद ऋषि वयाः हिमालय पर्वतराजया न्ह्यःने आज्ञा दय्‌कल, हे हिमालय पर्वतराज, हे हिमालय पर्वतराज, छिगु छलपोलयाके छगू जिं बिन्ति याये धकाः वया। छु धाःसा छलपोलया पुत्री पार्वती नवयौवनां अति सुन्दरी 16 दँया बैस जुयाच्वन। विवाह समय ठीक जुयावल। उकिं थ्व पार्वतीयात योग्यम्ह पुरुष श्री नारायण बाहेकं थ्व त्रिभुवनय् मेपिं सुं मखंगा। थ्व खबर छगू छलपोलयात बिये धकाः वयागु धकाः हिमालय पर्वतराजया हने धायेवं हिमालय पर्वतराजं अति मनय् हर्ष यंगं आज्ञा दय्‌कल, हे नारद, छलपोलयागुं आज्ञा दय्‌क बिज्यातिं श्री विष्णुयात पार्वती कन्या दान बिये दःसां जिगु अहोभाग्य हे खः। तर जि क्षेत्री जाति, वसपोल देव जाति गथे यंगं व्यवहार जुइ? अथे नं छलपोलं मिले यंगं बिज्यात फत धाःसा जिं बियेगु जिगु इच्छा पक्का जुल। छलपोलं गथे याये माल अथे यंगं बिज्याहुँ धकाः हिमालय पर्वतराजं धःगु न्यंगं अत्यन्त खुसी जुयाः बिदा कयाः नारद ल्याहां बिज्यां श्री नारायणया न्ह्यःने बिन्ति यात। हे नारायण, हिमालय पर्वतराजया पुत्री पार्वती असंख्य बांलाः, धन्य प्रकृति, देवीया चित्र नं स्वस्वं मगाः, कोटि कोटि सूर्य प्रकाश जू थें तुं च्वकांगु ख्वः, पलेस्वांया हःथें च्वंगु मिखा, कस्ति हाथें अति मधुर वाक्य, कोमल शरीर, सुन्निता लक्षण लाःगु संयुक्त थज्याःम्ह परम सुन्दरीयात योग्यम्ह पुरुष थ्व त्रिभुवनय् दुर्लभ। थुम्ह स्त्री छलपोलयात जक योग्य भाःपियाः हिमालय पर्वतराज नापं खँ मिले याये धुन, मिलय् वये धुन धकाः नारदं बिन्ति याःगु न्यनाः श्री नारायणया मनय् थ्व गज्याःम्ह मूर्ख नारद जुइ, जिगु न्ह्यःने छु खँ ल्हाः वःगु जुइ, जि स्त्री मरुगु मखु, अय्‌नं पार्वती जितः योग्यम्ह खः धकाः खँ ल्हानाः च्वना। तर जितः लाइम्ह व मिसा खः हे मखु, श्री महादेवयात लाइम्ह मिसा तिनि व। चान्हिं श्री महादेव स्वामी लायेमाः धकाः अनेक भक्ति यानाच्वंम्ह मिसां नं जितः लाइ ला? थथे जूसां थ्व नारदयात छकः लज्या चाय्‌का बियेमाल धकाः मनय् तयाः भतिचा सुंक च्वंक आज्ञा दय्‌का बिज्यात। हे नारद, थ्व पार्वती लक्ष्मीसिक नं बांलाःगु चाहिँ निश्चय खः ला? जितः विवाह याना बियेगु पक्का जुल ला धकाः न्यंगु न्यनाः नारदं धाल, भो नारायण, जीवं छलपोलयात बिये धाय्‌क क्वछिंक वये धुन। अय्‌जुयाः नारायणयात वय्‌कलं, हे नारद, अथे जूसा थ्व खँ पक्का जुल मखु ला? छंगु विश्वासय् जिं अवश्य विश्वास विवाह यायेगु जुल। दिन ठेकान दय्‌क धयाः नारदं मनय् अति रस तयाः श्री नारायणया चरणय् नमस्कार यानाः बिदा कयाः ठेकान याये धकाः अनानं अन्तर्ध्यान जुयाः क्षणभरया मात्रं हिमालय पर्वतराजथाय् थ्यंक आज्ञा दय्‌कल। हे हिमालय पर्वतराज, छलपोलया पुत्री पार्वती विवाह यायेगु निश्चय जुल धकाः श्री महाविष्णुं जितः छ्वयाहल। दिन ठेकान यायेमाल धकाः नारदं धाःगु न्यनाः हिमालय पर्वतराजं आज्ञा दय्‌कल। हे नारद, दिन छलपोल स्वया बिज्याहुँ धाःगु न्यनाः नारदं दिन, बार, तिथि, नक्षत्र, योग, राशि, चन्द्रमा सम्पूर्ण विचार यानाः थनिं 10 न्हु लिपायागु दिन साबय् भिं धकाः हिमालययात धाल। अथे नारदं दिन स्वयाः ठेकान ब्यूगु न्यनाः हिमालयनं विवाह यायेत माक्व सामग्री तयार याके बिल। नारदं हिमालययाके बिदा कयाः अन्तर्ध्यान जुयाः श्री नारायणयाके प्रणाम यानाः हिमालय पर्वतराजया पुत्री पार्वती स्वयम्वर यायेगु दिं थन स्वयाः 10 न्हु जक मानि धकाः खबर कंगः श्री नारायणया चरणय् नमस्कार यानाः सत्यलोकय् बिज्यात। थुगु बखतय् नारदं थः पिता ब्रह्माया चरणय् नमस्कार यानाः बिन्ति यात, हे पिता ब्रह्माजी, श्री महाविष्णुयात हिमालयया पुत्री स्वयम्वर यायेगु थनिं 10 न्हुयागु दिन चाहिँ छुं थके धुन धकाः नारदं धाःगु न्यनाः पितामह ब्रह्मां आज्ञा दय्‌कल। हे नारद, थनिं 10 न्हु यासें स्वयाः थनिं 4 न्हुयागु दिन चाहिँ साबय् भिं। उकिं छ याकनं वनाः हिमालय व श्री नारायणयात धहुँ धकाः आज्ञा दय्‌का बिज्याःगु न्यनाः नारद खः धकाः भाःपियाः हथासं श्री नारायणथाय् वनाः धाल, हे नारायण, थनिं 10 न्हु स्वयाः थनिं 4 न्हुया दिन चाहिँ साप भिं धकाः पितामह ब्रह्मां आज्ञा दय्‌का बिज्याःगुलिं थुगु खबर छलपोलयात कने धकाः वयागु, छलपोलं माःगु सामग्री फुक्कं तयार यानाः बिज्याहुँ। थुगु खबर हिमालययात कने मानि धकाः बिदा कयाः अनानं अन्तर्ध्यान जुयाः हिमालयथाय् थ्यंक वनाः नारदं हिमालयया न्ह्यःने नं थथे हे आज्ञा दय्‌कल, हे हिमालय पर्वतराज, श्री नारायणयात पार्वती कन्यादान बियेगु दिन थनिं 10 न्हु स्वयाः नं थनिया 4 न्हुया दिन चाहिँ साबय् भिं धकाः पितामह ब्रह्मां आज्ञा दय्‌का बिज्याःगुलिं थुगु खबर काने धकाः जि थन वया। कन्यादान बियेत माक्व सामग्री तयार यानाः बिज्याहुँ धकाः श्री नारायणयात थ्व खबर नं जिं बिये धुन धकाः धाल। थुगु ज्या थनिं 4 न्हु पक्का जुइगु जुल धकाः बिदा कयाः अनानं नारद अन्तर्ध्यान जुयाः सत्यलोक वनाः थः पिता ब्रह्माया चरणय् नमस्कार यानाः अनानं बिज्यात। थुगु बखतय् हिमालय पर्वतराजं कन्यादानया सामग्री, यज्ञज्वलं, ब्रीहि आदि भोजन समेत तयार यानाः नारदयात सःतके छ्वयाः 33 कोटि देवता, गुरु बृहस्पति आदि निमन्त्रणा याके छ्वयाः यज्ञ कुण्डल इत्यादि दय्‌काः यज्ञ आरम्भ यानाः बिज्यात। थ्व थाना 33 कोटि देवता सहित श्री नारायण थ्यंक बिज्यात। यथायोग्य अनुसारं आसन बियाः थाय् थासय् तयाः नारदं सम्पूर्ण चिता याक, बृहस्पति यज्ञ याक, महामंगलं जात्रा यानाः कन्यादान बियेत तयार यानाच्वन। थुगु बखतय् मेनकां थः म्ह्याय् पार्वतीयात अनेक जरी जवाफया वस्त्र तिक, हेरा मणि माणिकया तिसा तिक, मोतीमाला क्वखाय्‌क, रत्नकुण्डलं सुइक, सुवर्णया चुल्या न्ह्याक, अनेक स्वां छुक, अञ्जन उइक, सिन्हः तिक, अत्यन्त शोभायमान जुइक छाय्‌पाय् क्वथाय् तयाः थः जक यज्ञ बिचाः याये धकाः वंगु बखतय् पार्वतीं श्री नारायणयात कन्यादान बीगु धकाः सियाः मनय् अति दुःख तयाः विलाप यानाच्वन। थुगु बखतय् जय विजय सखीपिं पार्वतीया क्वथाय् वाने धकाः वःगु बखतय् क्वथाय् खापा ग्वयातल। थ्व स्वयाः सखीपिन्सं धाल, भो स्वामी, खापा चाय्‌क बिज्याहुँ धयाः खापा धिंधिं यानाच्वंगु बखतय् पार्वतीया मनय् अत्यन्त विरह जुयाः शोक सन्ताप दग्ध जुइक मिखां मुसलधारा ख्वबि हाय्‌क च्वंगुलिं खापा चाय्‌क हे बिये मफुत। थ्व स्वयाः सखीपिसं धाल, भो स्वामी पार्वती देवी, छलपोलयात श्री नारायण स्वामी लाइगु जुल। उकिं अ जिपिं म्वल मखु ला धयाः उकिं खापा मचाय्कूगु जुइक, जिमित पितिंग तःगु जुइक धयाः इमिसं ख्यः यात। थथे सखीपिसं धःगु न्यंक पार्वतीं शब्द दरह दय्क विरह हिकु हिकु ललं ख्वया, ख्वः सः तयाः सखीपिन्त अति आश्चर्य चाय्क पिने च्वंक बिन्ति यात, भो स्वामी, छलपोलयात छुं दुःख जुल? सुनानं अपमान यात ला? जिमिसं छु याये माल ला? छलपोलया कारणं जिमिसं यंग च्वंगु याये फःगु ज्या फक्व जिमिसं याये। मफुत धाःसा जिमिगु छ्यं ध्यंग ब्ये माःसां जिपिं तयार जुये। छलपोलया दुःख जिमिसं सदांया लागि जिमिसं चाहिँ समाधान याये धकाः सखीपिसं धःगु न्यंक पार्वतीं खापा चाय्क दुकाल। थुगु बखतय् सखीपिसं बिन्ति यात, भो स्वामी, छाय् शोक यंग बिज्यानागु, दुःख छाय् ताय्कागु, जिपिं खंगः जक प्रसन्न जुया बिज्याहुँ धकाः अनेक प्रकारं बोध याकं नं बोध मजुयाः हानं धाल, भो स्वामी, छलपोलया विश्वासी जुया च्वंगापिं जिपिं थौं छलपोलयात अनेक गुप्त गुप्तगु खँ कनेगु, ज्यूगु मज्यूगु थ्व सम्पूर्ण कंगतया उकिं आज्ञा दय्क बिज्याहुँ। जिमिसं बिचाः यानां ज्यूसा, जिमिसं प्रयत्न यानागु जूसा, जिमिसं जुक्ति यानां ज्यूसा, छिगु दुःख जिमिसं छिगु दुःखयात न्यंक छ्वये धकाः पार्वतीयात आज्ञा दय्कल। उबलय् पार्वतीं आज्ञा यात, हे सखीपिं, जिगु दुःख तांक च्वंपिं छिपिं हे खः। छिपिं मब्यासा जिगु दुःख गनं तानी? हे सखीपिं, जिगु दुःखया खँ छु धाःसा, श्री जगदेश्वर महादेव स्वामी लायेमाः धकाः अनेक दान पुण्य तीर्थ यात्रा यंग च्वंगा। छु याये? थौं जि बौ हिमालय पर्वतराजं श्री नारायणयात कन्यादान बियेत तयार यंग च्वन। गथे यंग जिगु मनय्, उकिं यंग जिगु मनय् अति दुःख जुल। हे सखीपिं, आः थन छु जत्न उपाय धःबलय् पार्वतीं धःगु न्यंक सखीपिसं बिन्ति यात, भो स्वामी, जिमिगु बिन्ति न्यंक बिज्याहुँ। छु धाःसा थौंया रात्रिसं पूर्व दिगि स्वयाः पिहां वंगः सुयां गोचर मदु थासय् चच्छि च्वनेगु। उगु बखतय् छलपोलं श्री महादेवयात स्मरण याना बिज्याहुँ। अले श्री महादेवयागु दर्शन दइ। जिपिं निम्हं छलपोल नापलाः वये। छलपोल ग्याये मते, माक्व सेवा जिमिसं याये धकाः बिन्ति याःगु न्यंक पार्वतीया मनय् खः धकाः भाःपियाः श्री महादेवयात स्मरण याना यंग अनेक स्तोत्र नमस्कार यंग सखीपिन्त ल्यूने ल्यूने तयाः थःगु आश्रमं पिहां वयाः मांबौपिन्सं मखंक पूर्वया लँपु ज्वंग वंग छगुलि द्वं वंग श्री महादेवयागु ध्यान यंग च्वन। उगु बखतय् यज्ञ सम्पूर्ण जुयाः कन्यादान बेलाय् बृहस्पतिं आज्ञा दय्कल, हे मेना, हे मेनका, कन्यादान बीगु बखत जुल। पार्वती गना मथां ब्वना हति धकाः धःगु न्यंक मेनका हथाय्सं थः म्ह्याय्या क्वथाय् द्वं वंग स्वःगु बखतय् पार्वती मदयाच्वंगु स्वयाः गनावान, गनावान, गनावान धकाः छेँ छखां दक्वं थासं तलंकुनं फुक्कं थासय् स्वजुल। अथे नं लुइके मफया च्वंगु बखतय् च्यागू दिकेसय् दिगसं माय्के छ्वत। गनां लुइके मफया अनेक प्रकारं विलाप यंग च्वन। थथे ताउत जायाः नं मेनकां थः पुत्री ब्वंग महःगु जुयाः थः नं क्वहं मवसें च्वंगु स्वयाः बेला फुइन धकाः बृहस्पतिं नारदयात आज्ञा दय्कल, हे नारद, कन्यादान बीगु बेला फुइन, पार्वती छाय् ब्वंग महःसें च्वंगु? याकनं चाहिँ मथां चाहिँ वयात ब्वंगा हति धकाः बृहस्पतिं धःगु न्यंक नारद वंग मेनका ख्वया च्वंथाय् क्वथाय् द्वं वंग धाल, हे मेनका, बेला बखत मस्वसें छाय् आमथे विलाप यंग च्वंगागु? बेला फुइन, हथाय् जुइन, पार्वती याकनं कन्यादान बिये जी धुन। स्त्रीजनया मर्जात अति मभिं, फुक्कसिया थथे हे खः। म्ह्याय् खनकिं म्ह्याय् मां, जिलाजं खनकिं जिलाजंया मां। न्हापा जि ल्हाः वयाबलय् जि म्ह्याय् श्री नारायणयात बिये दुसा जि म्ह्याय्या असंख्य भाग्य जुइ, जिमिसं नं तःगु भाग्य जुल धकाः अति खुसिया जुयाच्वन। आमथे छाय् ख्वया च्वंगागु? याकनं कन्यादान बिये बिज्याहुँ धकाः नारदं धःगु न्यंक हिमालय व मेनका निम्हं स्त्री पुरुष बिन्ति यात, भो नारद, गथे याये? जिं सत्य भाषा तये मफुत। कन्यादान बिये धकाः ठीक यंग तयाम्ह पुत्री पार्वती थाना मरु। च्यागू दिगेसं स्वके छ्वये नं गनां हे लुइके मफया। थुगु लज्यां दुःख जुयाः छलपोलयात गथे बिन्ति याये धकाः धन्दा कयाः ख्वया च्वंगा। हे नारद, जिपिं खंगः दया प्रसन्न जुयाः अपराध क्षमा यंग बिज्याहुँ। जि कन्यादान बिये मफुत धकाः ख्वयाः बिन्ति याःगु न्यंक नारदं वथाय् वयाः थ्वया मस्यः आज्ञा दय्कल, हे हिमालय पर्वतराज, आः थन जितः लज्या जुल। अथे नं छु याये, झीगु कर्मय् च्वये हःगु सुयातं पाः यानाः लज्या जुयाः छु याये धकाः धयाः क्वहं बिज्यंग यज्ञया हनय् च्वंग 33 कोटि देवता, बृहस्पति आदि ऋषिगणपिं संयुक्त जुया च्वंथाय् श्री नारायणया न्ह्यःने ख्वः मलिन यंग अत्यन्त त्रास चयाः म्हां थरथर खाक स्वर खाखातुक बिन्ति यात, भो गुरु श्री नारायण, जिपाखें तःधंगु अपराध जुल, क्षमा यंग बिज्याहुँ। छु धाःसा छलफलयात पार्वती कन्यादान बिये धकाः ग्वसाः यंग तया, थौंया रात्रिसं पार्वती आनावं थानावं मदय्क बिस्युं बिल। च्यागू दिसाय् माय्के छ्वये धुन, गनं हे लुइके मफः। थुगु लज्यां हिमालय व मेनका निमां स्त्री पुरुष ख्वयाच्वन, जितः नं लज्या जुल धकाः बिन्ति यंग च्वंगु स्वयाः श्री नारायण मुसुं न्हिल, आज्ञा दय्कल, हे मूर्ख नारद, सतीदेवीया जीवन पार्वती अवतार कयाः बिज्यात। थ्व पार्वतीया पुरुष श्री जगदीश्वर महादेव जुइ। उकिं पार्वती सुल च्वन। छ मूर्ख जुया निम्तिं थ्व खँ ल्हाः वल। छु याये, छ मनय् त्रास चाये म्वः, क्षमा याये धुन धकाः आज्ञा दय्काः बिज्याःगु न्यंग नारदं श्री नारायणया चरणय् प्रणाम यंग बिदा कयाः सत्यलोक वान। थ्व स्वयाः श्री नारायण आदि 33 कोटि देवता, बृहस्पति आदि ऋषिलोक सकलें हिमालयाके बिदा कयाः थथःगु आश्रमय् लिहां बिज्यात। थुगु बखतय् पार्वती जय विजय सखीपिं सहित वनया दथुइ च्वंगु चच्छि श्री महादेवयात भजय् यंग च्वन। प्रातःकाल जुसेंलि वनया समीपय् च्वंगु गंगाय् स्नान तर्पण इत्यादि यंग श्री सूर्ययात पुजा अर्घ यानाः प्रार्थना यात, हे दीनानाथ, जितः श्री जगदीश्वर श्री महादेव स्वामी लाक धकाः जिगु मनोवांछा पूर्ण यंग बिज्याहुँ धकाः दण्डवत प्रणाम यंग च्वन। हानं श्री महादेवया मूर्ति दय्काः पुजा यंग उपास च्वंग प्रतिज्ञा यात, थौंनिसें श्री महादेवया दर्शन मलतले जिं अन्न आहार याये मखुत। थथे निराहार श्री महादेवयागु तपस्या यंग च्वंगु बखतय् श्री महादेव प्रत्यक्ष जुयाः पार्वतीयात आज्ञा दय्कल, हे पार्वती, छं छाय् जितः आराधना याना धकाः धगु न्यंग पार्वतीं बिन्ति यात, भो स्वामी श्री महादेव, जि छलपोलयात आराधना यानागु मेता कारण मखु, जितः छलपोल स्वामी लायेम्ह धकाः चान्हिं भजन यंग च्वनागु, हे ईश्वर, जितः रक्षा यंग बिज्याहुँ धकाः अनेक प्रकारं ख्वयाः बिन्ति यात। हे नाथ, म्हिगःया दिनय् विष्णुयात कन्यादान बियेत तयार यंग यज्ञ यंग च्वंगु बखतय् सुनानं मखंक जि थाना बिस्युं वया च्वना। भो स्वामी, जितः उद्धार यायेमाल धकाः अनेक प्रकारं बिन्ति यंग च्वंगु बखतय् श्री महादेवं आज्ञा दय्काः बिज्यात, भो पार्वती, छं बौ हिमालय पर्वतराजं कन्यादान मबीक छन्त जिं स्त्री धाये मज्यूनि। जि पुरुष कायेगु निश्चय खःसा, जि पुरुष कायेगु निश्चय खःसा छन्त श्री विष्णु उपदेश ब्यू वइ। वयागु उपदेश न्यंग धर्म व्रत यात धाःसा छंगु इच्छा पूर्ण जुइ धकाः श्री महादेवं पार्वतीयात आज्ञा दय्काः अन्तर्ध्यान जुया बिज्यात। उगु बखतय् पार्वती एकचित्त यंग गंगाया समीपय् च्वंग अनेक प्रकारं दान पुण्य धर्म व्रत यंग च्वंगु बखतय् श्री नारायण अति खुसी जुयाः गरुडय् शंख चक्र गदा पद्म ज्वंग आकाश मार्गं बिज्यांग पार्वतीया न्ह्यःने आज्ञा दय्कल, हे पार्वती, धन्य छ। बालकनिसें थपाय्च्वंक एकचित्त तपस्या यायेगु सामर्थ्य दुम्ह, अनेक थासय् तीर्थयात्रा यंग अनेक रत्न मणि माणिक्य हेरा मोतिया पर्वत दय्क दान बियाः पञ्चाग्नि व्रत आदि दंग ऋषिगणपिन्त इच्छा भोजन याक कोटि कोटि सुवर्ण दक्षिणा बियाः निराहार च्वंग श्री महादेवयाके तपस्या व्रत यंग जितः पुजा भाव यंग च्वंगु खंग जि अति खुसी जुये धुन। छं इच्छा जूगु वर फ्वन धकाः श्री नारायणं आज्ञा दय्क बिज्यात। उगु इलय् पार्वतीं धाल, हे परब्रह्म नारायण, छलपोलया चरणय् कोटि कोटि नमस्कार। भो नारायण, जितः वरदान मेगु छुं मयः, श्री महादेव छम्ह जक स्वामी लाक प्रसन्न जुया बिज्याये माल धकाः पार्वतीं बिन्ति याःगु न्यंग श्री नारायणं आज्ञा दय्क बिज्यात। हे पार्वती, जगदीश्वर श्री महादेव पुरुष लाकेगु जूसा जिं उपाय कने। हे पार्वती, अनेक तीर्थयात्रा धर्म व्रत याःसिकं अतिक उत्तम जुयाच्वंगु श्री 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 स्वस्थानी परमेश्वरया धर्म व्रत दाने माल। थुगु धर्म व्रतया प्रभावं छलपोलयाके जगदीश्वर श्री महादेव बिज्याइ निश्चय जुइ धकाः श्री नारायणं आज्ञा दय्क बिज्याःगु न्यंग पार्वतीं बिन्ति यात, हे लोकनाथ, हे नारायण, थुगु धर्मव्रतया विधान गथे गथे छु छु सामग्री माल आज्ञा दय्क बिज्याहुँ धकाः पार्वतीं बिन्ति याःगु न्यंग श्री नारायणं आज्ञा दय्कल, हे पार्वती, थुगु खँ गथे धाःसा पौष शुक्ल पूर्णिमा खुन्हु आरम्भ यंग नित्य नित्य म्वःल्हुया लछि तक श्री महादेवयागु पुजा यंग मध्याह्न बेलाय् श्री सूर्ययात नित्य अर्घ बिये, मता बिये। माघ शुक्ल पूर्णिमा खुन्हु गंगाजल, श्रीखण्ड, रक्तचन्दन, सिन्दूर, नाना सुगन्ध स्वां जजंका धूप, दीप, नैवेद्य, फलफूल, पक्वां, ताम्बुल, दक्षिणा, वस्त्र, पञ्चामृत आदि दय्के। 108फ्व द्वाफ्व स्वां, 108तु जजंका, 108पा ग्वः, 108कु ग्वें, 108पा अथित माडी, थुगु प्रकारं सामग्री दय्क शुचि वस्त्रतिय षोडश उपचारं श्री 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 स्वस्थानी परमेश्वरीयात पुजा याये। फयांफक्व जप ध्यान स्तोत्र याये। हे पार्वती, श्री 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 स्वस्थानी परमेश्वरीया ध्यान मूर्ति गथे धाःसा अष्टमातृका पलेहखेतय आसनयंग, छपा ल्हातं खड्ग ज्वंग, छपा ल्हातं वर प्रसाद ज्वंग, छपा ल्हातय् त्रिशूल ज्वंग, डमरु ज्वंग, नील उत्पल चन्द्र वर्ण चन्द्र सूर्य अग्निथिं तेज त्रिनेत्रधारी थथे जूसां धर्मात्मापिन्त अत्यन्त शीतल, पापी दुष्टपिन्त अत्यन्त छामा, थुगु तेज सह याये मफु। सुवर्णया आवरण, हीरा, मणि, माणिक्य थुंगतंग आवरण पुय, रत्न कुण्डल सुय, मोतिया हाल तिय बिज्यामा धकाः मूर्ति हृदयय् तय। श्री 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 स्वस्थानी परमेश्वरी धकाः स्मरण यंग आशिक फ्वने। छु इच्छां व्रत दंगागु खः, उगु मनोरथ पूर्ण जुयेमा धकाः मनं भपिय निपा ल्हातय् अर्घ ज्वंग ईश्वरीयात अर्घ बिये धुंकः स्वां क्वकय च्यापा अथित मादि, च्यातु जजंका, च्याफ्व द्वाफ्व स्वां, च्याग्व अक्षता, च्याप्वा ग्व, च्याक्व ग्वें सगुन सहित दय्क पुरुषयात लःल्हाये। पुरुष मदुसा पुत्रयात लःल्हाये, पुत्र मदुसा त्वकाय्‌त लःल्हाये। अन व नं मदुसा थःगु मनं छु इच्छा यंग धर्म व्रत दंगागु खः, उगु मनोरथ पूर्ण जुइमा धकाः मनं भपिय गंगाजलय् चुइक छ्वये। 100 अथित मादि थम्हं पालन याये। हे पार्वती, थ्व व्रतया विधान थथे, छं थुगु व्रत दंग, थ्व व्रतया अथित मादि कायेत जगदीश्वर श्री महादेव छलपोलथाय् अवश्य बिज्याइ। हे पार्वती, छं फ्वंगु बिये धुन। छन्त श्री महादेव पुरुष लाइगु जुल धकाः वर ब्यूगु न्यंग पार्वतीं मनय् अति आनन्द यंग श्री नारायणयागु चरणय् नमस्कार यंग आज्ञा दय्कल। हे परमेश्वर श्री नारायण, छलपोलं जितः दया कृपां श्री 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 स्वस्थानी परमेश्वरया अपूर्व कथा न्यने धुन। छलपोलयात पुजा याये धकाः पार्वतीं षोडशोपचारं श्री नारायणयात पुजा मान्य यंग चरणय् नमस्कार यंग बिज्यात। थथे पार्वतीं पुजा यायेगु प्रसाद फय, पार्वतीयात धर्मव्रत गरुड बिय, गरुड गय, बिदा कय अन्तर्ध्यान जुय वैकुण्ठ थ्यंके बिज्यात। थुगु बखतय् पार्वतीं थः सखीपिं सहित यंग आनन्द मनं छेँ लिहां वय मांबौया चरणय् नमस्कार यंग बिन्ति यात। भो मातापिता, छलपोलपिं अप्रसन्न जुया बिज्यात मते। जि श्री महादेव पुरुष लाके धकाः अनेक व्रत, धर्म, दान, पुण्य, तीर्थयात्रा आदि जुया छलपोलं श्री विष्णुयात कन्यादान बियेतन। उकिं जि सुल च्वंवंगा उगु बखतय् श्री नारायण अना हे बिज्यंग जितः वर फ्वन धकाः जिगु इच्छा पूरे यायेत श्री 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 स्वस्थानी परमेश्वरया व्रत दंग धकाः उपदेश बिय वैकुण्ठ बिज्यात। भो मातापिता, अजिं श्री नारायणया आज्ञा थें श्री स्वस्थानी परमेश्वरया धर्म व्रत दनेत वांगे त्यना, जितः क्षमा तय, जितः क्षमा बियादिसँ धकाः बुलुं बिन्ति याःगु न्यंग हिमालय पर्वतराजं आज्ञा दय्क बिज्यात। हे पुत्री पार्वती, छंगु मनय् आमथे दक जिमिसं मसिल, छु याये धकाः स्वमा मचाकचा थीथी खां ल्हानाः च्वन। कुमारं अगस्त्य मुनियात आज्ञा दय्क बिज्यात। इति श्री स्वस्थानी व्रतकथा कुमार अगस्त्य संवादे श्री नारायण व्रतोपदेश वरदान 89गू अध्याय। उपनयन मंगल व सकल जगन मंगलाय श्रीमान दिनकर किरण निबोधित नव नलिन दल निवेचन कृष्ण। काले वसर्तु पजर्ने पृथिवी सस्यशालिनी दशोभे क्षोभरोतो ब्राह्मणा सन्तु निर्भया। अपुत्रा पुत्रेण सन्तु पुत्रेण सन्तु निर्भया निर्धना सधना सन्तु जीवन्तु शरदा शतम। तत्रैव गंगा यमुना च तत्र गोदावरी सिन्धु सरस्वती च तीर्थानि सर्वाणि वसन्ति तत्र यत्राच्युतोदार कथा प्रसंग। या कुन्देन्दु तुषाहार धवला या शुभ्र वर्षवृत्ता या वीणा वर मण्डित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृति देव सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निशायाजायदपा कायेन वाचा मनसेन्द्रिया वा। बुधात्मा वादनसुतु स्वभावतो करोमि यद सत्कल परमेशे नारायणे यति शर्मपनि तत श्री स्वस्थानी परमेश्वरी नमो।